तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हो छत्तीसगढ़ी टॉक शो। हमन ह नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में आप मन ला जानकारी देत रहो। तो सबसे पहले हमन फिल्म बात करथन दंतेला के और खारून पार। ये दो फिल्म ऐसे फिल्म रहिसे जो एक नया प्रयास करिसे और बहुत अच्छा प्रयास करिसे, जो अपन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला एक नवा दिशा दे के कोशिश करे रहिसे। तो अगर ऐसी फिल्म आत रही तो हमर छत्तीसगढ़ी जनता मन ह, जेमन हिंदी पिक्चर देखथे, ओमन हमर छत्तीसगढ़ी पिक्चर ला भी पसंद करही और धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री भी आगे बढ़ही। और आप मन के लिए बहुत अच्छा खबर ये हावे कि अभी अभी जी5 में एक सीरीज रिलीज होए हावे, जेकर नाम है जनावर, जेमे हमर छत्तीसगढ़ के भाई मन अभी काम करे हावे। जेमे हमर छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार पुष्पेंद्र सिंह, हर्षवर्धन पटनायक, देवेश वर्मा, अमित शर्मा, अमन तिवारी, धर्मेंद्र चौबे और आलोक, ये सब भाई मन ह हमर छत्तीसगढ़ से, ये भाई मन बहुत अच्छा काम करे हवे जनावर फिल्म में। आप मन भी जाओ और मूवी ला देखो और हमर छत्तीसगढ़ भाई मन ला सपोर्ट करो। तो अगला खबर के तरफ चलथन। अभी अभी एक मूवी रिलीज होए हावे, जे मूवी ला हमर सीएम विष्णुदेव साय जी देखे के बाद में टैक्स फ्री कर दे हावे। जे मूवी के नाम हावे बलिदानी राजा गुरु बालक दास। आप मन भी जाओ, मूवी ला देखो और अपन मया बरसाओ। अब हमन बात करथन आने वाला मूवी के बारे में। तो पहला अवैया जो मूवी रही वो मया दे दे मयारू पार्ट 2। आज से बहुत साल पहले एक मूवी रिलीज होए, आप सब मन जानत होही, जो मूवी बहुत हिट होए रहिसे, जेमे अनुज शर्मा जी भी रहिसे, मया दे दे मयारू, ओकरे पार्ट 2 बनत हावे और ओकर शूट भी हो गया हावे। अब एकर रिलीज डेट जब भी आही तब भी आप मन ला बता देंगे, आप मन ला हमर चैनल के माध्यम से भी पता चल जाही। ये भी रहिस संगवारी हो आने वाला नवा मूवी के बारे में। और एक और जानकारी देना रहिस आप मन ला कि छत्तीस के एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल में भी एक बहुत अच्छा मूवी रिलीज होए हावे, जेकर नाम है करिया डब्बा। मैं मूवी ला देखे, मोला तो बहुत अच्छा लगिस हे और आप मन भी जाओ और मूवी ला जरूर देखो। तो ये रहिस हे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ी मूवी के बारे में। अब हमन थोड़ा हिंदी मूवी के तरफ चले जाथन। अब लास्ट टाइम रिलीज होए रहिस हे कांतारा मूवी, जो वर्ल्ड में छा गे रहिस हे। और एकर जो है दूसरा पार्ट आने वाला है और ओकर ट्रेलर भी रिलीज हो चुके हावे। मैं ओकर ट्रेलर देखे, मोला तो बहुत अच्छा लगिस हे। और ये कांतारा पार्ट 2 जो अक्टूबर 2 तारीख की रिलीज होत हावे। और मजेदार बात ये है कि वही दिन एक और मूवी रिलीज होने वाला है, जेकर नाम है सनी संस्कारी की तुलसी कुमारी। और ये दोनों मूवी के बीच में घमासान लड़ाई देखे मिली। और ये मूवी में काम करे थे वरुण धवन, जानवी कपूर, रोहित सराफ। तो ये रहिस हे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ी मूवी और हिंदी मूवी के बारे में नवा नवा जानकारी। और ऐसी नवा जानकारी बर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करो। और हमर दूसरा चैनल हावे छत्तीस के एंटरटेनमेंट टीवी, वो भी नया नवा गाना और मूवी रिलीज होते रहते हैं, तो आप मन ओला भी जाके सब्सक्राइब करो। और हमर इंस्टाग्राम पेज भी फॉलो करो और अपन मया दुलार बनाए रखो। जल्द मिलथों नवा नवा खबर लेके, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।